के ग्रहण करो और एगो चिन्हा है कि कम से कम इतना सेवा आपने मन कर हैं, तो कम से कम एक छोटा सा। और क्योंकि आपने बियाह गीत बहुत गावे न, तो बियाह गीत हम संकलन करी, तो उकर भी एगो ई किताब देवा थी। ठीक ठीक। देखा। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो, आज एक फिर ऐसा कलाकार से भेंट करी हमरे, जिके जे पुराना आदमी मन है सब जाने ना, नया आदमी नहीं जाने ना। हम भी नहीं जानत रही। बहुत प्रयास करवा इनकर परिचय मिलक, सब जगह भेटाली। और ऐसा कलाकार जे पुरुष वर्ग में तो बहुत सारा कलाकार हैं जेके सब कोई जाने ना, महिला वर्ग में जे कुछ गिने चुने कलाकार रहे हैं जे पुरना पीढ़ी कर, उकर में से बहुत प्रसिद्ध नाम आपने मन जाने न, जेकर में जानकी देवी हैं, जसोदा देवी हैं और बहुत कोई आपने मन जाने न। एक नाम ऐसा नाम है और वो नाम है मनकुंवर देवी। जे मनकुंवर देवी बहुत सारा पारंपरिक राग रागनी, गीत संगीत के बचाए के राइक हैं। अपन संस्था चलात रहें, किताब भी छाप लें, गीत मन कर संग्रह कर लें और भरत नायक और मन कर उमन कर टीम कर संग मिल जुल के एक बहुत बढ़िया काम कर लें। मुकुंद नायक के साथ मिल के बहुत जगह कार्यक्रम को प्रस्तुत करे कर काम कर लें और नागपुरी गीत संगीत के बहुत आगे तक ले जाए कर प्रयास कर लें। तो आज उनकर से हमके भेटाए कर सौभाग्य मिलक और आज हमारे घर में उपस्थित हुई है। मैं आपने के सबसे पहले बहुत बहुत जोहार है। खुश रह। आपने कैसन नहीं? हम एखन तो ठीके ही बाबू। कोई टाइम में बीपी हाई हो जाएला तो थोड़ा सा दिक्कत है। हाँ, उम्र के साथ एक तो समय उसन हो जाएला तो थोड़ा सा दिक्कत होएला। अच्छा, आपने से बातचीत शुरू करब, ओकर से पहले आपने कर बहुत जगन कार्यक्रम मन में वंदना शुरू होवेला। जयनाथ कवि जे मृत्युंजय नाथ शर्मा है, उनकर गीत के आपने बहुत गावे। आपने कर गुरु भी रहे शायद। उनकर गीत दो चार कड़ी कर हो जाए वंदना, ओकर बाद हमरे बातचीत शुरू करब। ठीक। हाँ, तो जयनाथ पाठक रहे, उनकर से हम ई गुण के ले ही वंदना के। जय माता देवी दुर्गे। हर ठिन गावे ना, हर ठिन गाला है हमार गीत के जयनाथ पाठक कर, लेकिन कोई ठिन सक्सेस नहीं करे पाए रहे। का लेकिन अलग भी लग गाए दो ना। अब हम कैसन गावे एखन से के सुनो। जय जय माता देवी दुर्गे, जय माता देवी दुर्गे, दानवा मरदिनी, दुख के हरिणी, सृष्टि पालनालय, सृष्टि पालनालय, सकल कारिणी, मागो शरणदा मिनी, मागो शरणदायिनी। मनुषवरनी जब, मनुषवरनी जब, सकल कारिणी, कलकत्यायिनी, मागो कलकत्यायिनी, महिषाय सूरत, महिषाय सूरत, विजय बिना, विजय विनाशिनी, मागो शरणदा मिनी, माता शरणदायिनी। सृष्टि पालनालय, सृष्टि पालनालय, सकल कारिणी, मागो शरणदा मिनी, मागो शरणदा मिनी। 10 महाविदाता में, 10 महाविदाता में राधिका कल्याणी, सीता महारानी, मागो सीता महारानी। के कुलु सहारिनी मागो शरणदा मिनी माता शरणदायिनी। सृष्टि पालनालय सृष्टि पालनालय सकल कारिणी मागो शरणदा मिनी मागो शरणदा मिनी। जयनाथ बिनावत जयनाथ बिनावत सुनु मोरे बानी सब सुख खानी मागो सब सुख खानी। दया करू दया करू दया करू दया करू अति दीना जानी मागो शरणदा मिनी माता शरणदा मिनी मागो शरणदा मिनी मागो शरणदा मिनी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और ये जो भक्ति कर जे भाव है न, से तो हृदय के कितना आनंदित करेला और शांति कर अनुभव कराए न। बातचीत बहुत सारा करब, ओकर से पहले एक छोटा सा परिचय अपने कर हम जाने के चाहिए। काले कि पुराना आदमी मन अपने के सब कोई जाने न, लेकिन नया पीढ़ी कर जे आदमी मन है से मन नहीं जाने, चाहे नया पीढ़ी कर छुआ मन जे हैं नहीं जाने, नहीं जाने न। तो एक अपन परिचय एक छोटा सा अपने बतावे सबके देखे वाले इनके। तो हमीन जब शुरुआत कर रही मुकुंद कर साथ संस्था खोल रही और संस्था चलात रही मुकुंदे घर में। फिर हुआ से कुछ तनिक बढ़ली तो गेली कटा टोली। अच्छा। कटा टोली से बढ़ली तो गेली रेडियो ट्यूशन। अच्छा। रेडियो ट्यूशन गेली, उकर बाद गेली दूरदर्शन, उकर बाद चल गेली दिल्ली। दिल्ली। इस तरह से अपने कर अथी कार्यक्रम मन बढ़ते रहला। बढ़ते रहला। तो जा रही दिल्ली, इंदिरा गांधी कर रहे कार्यक्रम। दौरा। अच्छा। दौरा। अच्छा। तो हमीन हुआ 2 महीना तक रहली। इंदिरा गांधी बात रहे वोट कर। अच्छा, वोट कर प्रचार करे ले। अच्छा। वोट कर प्रचार करे ले जा रहे हैं और हमीन जा रहे, मुकुंद जा रहे, फिर से अथी महावीर नाइक जा रहे हैं और मनपूरन जा रहे हैं, हम जा रहे और फिर हमर रहे ग्रुप से मन जा रहे हैं। अच्छा। हमके रेल मिल रहे ऐसे सेथिए जाले जाले। अच्छा अच्छा। पूरा रेल में तो सब का लेके गेल, ओड़िया, सूप, दौरा, बढ़नी, फिर से बाँस छत्ता और गुंगू। पहले गुंगू, हाँ। पहले गुंगू रहे, छत्ता कर उतना नहीं रहे। गुंगू लेके जाए रही हुआ प्रचार। अच्छा। और लेके भूलत रही दिन भर। अच्छा। प्रचार और रात के घूर के फिर। अच्छा, अपने का जन्म ठाव कहाँ है और अपने खन रहे न जे जगह है ओकर एक परिचय अपने अपने बाबा। हमार जन्म ठाव हके रातू बड़का टोली। अच्छा, हुए जन्म होला। हाँ। अपने कर। नैहर हके, मायके हके। अच्छा, ससुराल कहाँ है? ससुराल चुटिया। अच्छा, रांची चुटिया में। अच्छा। राम मंदिर जगह। अच्छा, अपने गीत संगीत बटे गायन बटे शुरू कर लें तो अपने कर कोई पूर्वा पुरखा मन गावत रहे कि आपने ऐसने गावे के शुरू कर दिले कि अपने के परिवार से कुछ मिलल कुछ? हमार फूफू जन्म ले रहे जितिया दिना। अच्छा। से ले जितिया जिंदगी गाड़ल। हाँ हाँ। बाल बच्चा बाढ़ गेल तो करम भी गाड़ दिल कि अच्छा। हमार बेटी कहाँ जाए पूजा करे। हाँ हाँ। तो वह गावत रहे माए और हमार बड़की माए और एगो हमार राजा रहे भूपन। अच्छा। से गावत रहे। तो हे मन के देख के तो आपने वह मन के गावत रहे तो हमिनो नाचत रही और बाप भीतरे बजात रहे। का बजात रहे वो मांदर? मांदर। अच्छा अच्छा। हम इनकर लाजे। हाँ हाँ। हम इन खेलत रही नहीं छुआ बने तो भीतरे बजात रहे। अच्छा अच्छा, उ बेरा कर पुराना गीत मने जे करम चाहे जितिया में कोई गावत रहे हो बहुत प्रसिद्ध, एको याद है का अपने के? दू कड़ी अगर फिर बातचीत हमरे आगे करब। हाँ तो शुरू उ बेरा शुरू जे वाला। हाँ, जे मतलब जब आपने छोट रहे होई, पहिल संझा। हाँ, जैसन भी उ बेरा गावत रहे। एखन तो का है गेल, एखन तो बदल गेलक बहुत सारा। बहुत बदल। अब बहुत पुरना गीत मन अब नहीं मिलेला। नहीं मिले। लेकिन आपने के तो याद होई उ जमाना कर कोई गीत से के पूछा थी। तो शुरुआत करत रही हमीन जब पूजा करके उठत रहे, सेखन माए माए मन गावत रहे वो जगह। ठीक चल रहा है ना? ही गा के कर ले गिन से वाली शिवा शिवा रात हो, के कर ले गिन से वाली शिवा शिवा रात, के कर ले गिन से वाली जय जगन्नाथ हो, के कर ले गिन से वाली जय जगन्नाथ। भैया ले गिन से वाली शिवा शिवा रात हो, बेटा ले गिन से वाली शिवा शिवा रात, सैया ले गिन से वाली जय जगन्नाथ हो, सैया ले गिन से वाली जय जगन्नाथ। बापिसन मंतिरा गेलाय फुलुआय रे हो, बापिसन मंतिरा गेलाय फुलुआय, माये मद धरिन छिछिला पान हो, छिछिला पान सुगा सहलो ना जाय। अना देबा धन देबा देबा यही आत हो, अना देबा धन देबा देबा यही आत, और मोके ना देबा सैतीनक साल हो, सैतीनक साल सुगा सहलो ना जाय, सैतीनक साल सुगा सहलो ना जाय, सैतीनक साल सुगा सहलो ना जाय। बहुत पुरना गीत है और ये हमके लागल के बहुत परंपरा से गाते आवत रहे होई। अच्छा, आपने जब गायन बटे गेले हैं, गावत रहे होई, तो स्टेज में जब जात रहे तो घर में बाबा या सब मना करत रहे। मना करत रहे? मना करत रहे, ससुर उसुर सब, का आदमी कहत रहे? उदमी सब। का कहत? लेकिन मुकुंद कहत रहे नहीं, हमर साई सकै, माँ हकै, गुरु हकै। हम बुरा नजर से नहीं लेगथी, जाई के देव बाबा धाम कहें हमर घर के। और ससुर के भी कहें जाई के देव, नहीं नाना ससुर जाई के देव मुकुंद नाई। उनकर बहुत योगदान है बाबा कर कि वो अपने के आगे लाने के में। हाँ, आगे लाने के में और हमर से उनके पाए के में। अच्छा जी, आपने गीत संगीत कर जे राग रागनी सीख लें, कहाँ से सीखे के मौका मिलला कि हमके नैहर से। नहीं से मिलला? नैहर से। बड़का जे जितिया टोली। करम जे गाड़त रही नहीं, हाँ हाँ बस वह खेलत रही से एखन सब परंपरा सीखी, जितना गीत छापल है हमर देख लो। सब वो नैहर से मिलला। नैहर। वो बेरा बहुत परंपरा रहे, बहुत हाँ, सारा चीज। बहुत जबरदस्त। एखनो हमर घर में रेली लखे जाब देखे कहियो जितिया डुबाई करम डुबाई, तब रावरे जानब कि मनकोर घर में का होवेला गाँव में। अच्छा, आपने जब गावत रहे तो 3 आदमी फेमस रहे नहीं, जानकी देवी, जसोदा देवी, आपने स्टेज मन में। तो हमर से पीछे आए हैं। मन हमर से पीछे आए हैं। गायन क्षेत्र में आपने से पीछे मना ले? हाँ, हमर से पीछे आए हैं। अच्छा अच्छा, वो बेरा जे खास करके महिला मन के, जनाना मन के स्टेज चढ़े या एक्चुअली में स्टेज में जाए मना ही रहे। मना रहे। तो सब पहले नचने नचुआत रहे। हाँ हाँ हमर बाप मने अथी गढ़ में। राजागढ़ में। राजागढ़ में। और हाथी महावत भी रहे हम इनकर दादू मने, दूगो में हमर घर में हाथी रहे। वो हाथी के बिहाने नहुआए लगत रही और बेटी मन लखे रही से और नहुआत रही साबुन और पोरा से, और उ मन के नहुआए के फिर उकर बाद हमीन लगात रही साबुन और कहत रही अब हमीन के नहुआओ। हाँ हाँ तब हाथी सोड़ में खींच लेत रहे पानी और हमीन के रूप देत रहे, हमीन खड़ा रहत रही और नहुआए के आवत रही। कहाँ नहुआ जात रहे? रातू जे रातू तालाब। तालाब में जे पोखरा है से कर में राजा मन बनवा रहे। अच्छा, राजागढ़ में चिंतामणि शरणनाथ सहदेव रहे, फिर उनकर बाबा जब घर बना ले तो गढ़ में अपने के गावे कर मौका मिल रहे है, जात रहे? बहुत रोज लेगत रहे बोला गावे ले। रोज जितिया खेले एक दिन, करम खेले के ले। सब हम गांव कर जात रहे, सातों टोला कर जिनके। अच्छा अच्छा, गढ़ में। लेकिन हमके एकले बुला के हमर भाई के रोज लेगत रहे और हम लेगत रही 4-5 गो के चला हम एकले गाबो एकले खेलबो हाँ हाँ कह के, तो फिर कुछ मिलत रहे। हाँ, जो सम्मान जे राजा भट्ट से मिलत रहे। चाउर मिलत रहे और कुछ पैसा मिलत रहे। हाड़ी दारू पी ले तो हम तो नहीं पियत रही, हाँ हाँ बूढ़ा बुढ़िया पी जात रहे। हाँ हाँ हाँ, नहीं बहुत अच्छा, बहुत अच्छा। ये बातचीत कर ये जे सिलसिला चलक, अपने कर जे घर परिवार रहे वो जे खर्चा पर्चा होत रहे, ये गीत संगीत से ही चलत रहे कि कोनो और दूसर सोर्स हमार रहे? बाप हाँ, घर कैसे मछली चलत रहे खखरा अपने? मारत रहे। अच्छा। और हर तालाब में छोड़त भी रहे मछली और ओकरे से गुजारा करत रहे बाप। अच्छा। और हम और इनके बाबू कर पालक। बाप मन का करत रहे बाबू के बाप? हमार हंस में हाँ हाँ ऊ करत रहे पहले कहीं कहीं सोडा फैक्ट्री में, तो कोको कोला में फेंटा मन बेच चलत रहे। अच्छा, भौरी भूले के जैसन। हाँ, तो दुकाने दुकान दे हाँ, चलत। भौरी भूले कह दो। तो अब एक लंबा बात के कतई बोलब। हाँ, मतलब उस ओहे लखे जिंदगी चलत रहे। चलत रहे। और हमके हमर साइस धराए दे रहे दाई काम करे बिजली इंजीनियर घरे। अच्छा। तो हे दाई काम करते करते सेखन रही हम हाँ हाँ 12-13 साल कर। अच्छा। तो कहली कहल हमके बिजली इंजीनियर, हाँ ए बेटा जाओ तो हमको 15 ठो ला दो लेबर। हाँ तो हम गेली माँ के कहे साइस के हाँ हाँ के माँ से ऐसा कहत है से खोज देव 15 गो। तो कहला हम कहाँ से खोज दियो बेटी, जा थी लड़का मन के तो कहबे। हम कहली हम कने बोलब लड़का मन के, राव रे बोलू, तो हम तो लाजे नहीं जाती बोले। तब फिर गेला, तब फिर पितियन साइस के पूछली, कहली माए कहाँ मिलबै बता देब हमके, नहीं तो जाओ खोज के लानो। तो कहत है नहीं जा तो जितना जुआ खेले ना से अड्डा में जा, एखन 3 खोड़ा है सब मिलबै, सब मिलबै। तो अब लाजे लाजे जात ही और करन गाछ में लुक के हम खड़ा हो के देखत ही। हाँ। कि हिने कोई देखी तो हम हका के। तो हमार भतीजा देखले। हाँ हाँ तो कहले ओदे चाची आए है तो चाचा। तो कहले भेज दी भेज दी भेज दी। तब काल भेजत अथी भेजबे दूसरा कोई कहले। हाँ हाँ कोई बात होतो तो जा सुन के आओ। तो आल तो हुआ 15 गो कहली तो 15 गो खोज के लाइन देलक ओहे सब जाइत के। और सब बहुत खुश होई हो लिख देवल बात। रहो नहीं, ब्राह्मण हैं, तेली हैं, बनिया हैं, साहू हैं, राजपूत हैं, नाइक हैं, सब जाइत हैं। सब जाइत है। 15 गो हो गए तो 15 के ले गथी तो सेखन ओवर ब्रिज बनत रहे डुरंडा में। अच्छा। रावरिन याद है कि नहीं? नहीं, हमरे के तो याद नहीं। नहीं जाना। हाँ। तो वहाँ से कहला हमके कि सब कोई जुटल है, तो अब ले कोई धैर है कोड़ी, कोई धर है कुदारी, कोई धैर है भार, कोई धैर है अथी गैता, और हम आगे आगे चलत ही। अब तो भैंसुर मन हमारे पीछे है चलत है, तब हमको लाज लागत है। और ओहो मन कहत है आई बड़की कहाँ ले गत हन, ओवर ब्रिज बनत है डुरंडा कर तहाँ ले गत हन, मुड़ कर कमी होन का होले हम और खोजबोन मुड़ देवे के लिए कमी होते होले और खोज। पहले ऐसन कहत रहे से पुल उल बनत रहे तो कहत रहे मुड़ देवन के। हाँ, कह के कहत रहे से ले। अब हमके मर हंसत थी, कहत थी कि ए बाबा हमके तो ऐसन बोलत है, अब कैसे हम कहूँ, हमार गोड़ तो ससरत न खे भैंसुर मन सब है। तो तब फिर लेके ढुका दिली। तब कहत है बिजली इंजीनियर कि गुड बच्चा, तुम गुड बच्चा हो, कभी तुम्हारा अन्न धन नहीं घटेगा बेटा, कभी नहीं घटेगा। उतना सा आशीर्वाद दिलें। आखिर लागत रहे चाचे ससुर। हाँ हाँ हाँ, लेकिन आशीर्वाद दिलें। एखन देखू 15 के लागलक सब अपन, कोई मिस्त्री बन गेलक, कोई बिजली इंजीनियर बन गेलक, कोई हाँ, सब अपन हिसाब से काम धंधा हाँ, सब करत है। बढ़ गेल। से एखन 8 आना मिलत रहे। अच्छा, 8 आना। कौन कुटा उ बेरा के जमाना और आज के देखो तो 8 आना कर कोई वैल्यू न के। ए, 8 आना के देले छुआ नहीं माने ना। और आगे बातचीत करत ही एखन बहुत सारा गीत संगीत बटे जाप। एगो डमकच कर कोई दू लाइन कोई गीत सुनब, ओकर बाद फिर बात करब। एगो डमकच कर कोई राग कर कोई गीत, पुरना गीत, नया गीत नहीं। लुझरी में की कोई भी आपने के डमकच करे, खरिया, दोहरी, लुझरी, झुमटा, जे आपने के अच्छा लगी से। पहले गावत रहे लुझरी में। हे नाग फेनी सुंदर धाम, नाग फेनी सुंदर धाम, दुनिया बाजलई नाम। नाग फेनी सुंदर धाम, दुनिया बाजलई नाम। श्री जगन्नाथ जी के करू दर्शन, आनंद मन पहत मिली भगवान। आनंद मन पहत मिली भगवान, आनंद मन। नागफेनी सुंदर धाम, दुनिया बाजलई नाम। नागफेनी सुंदर धाम, दुनिया बाजलई नाम। श्री जगन्नाथ जी के करू दर्शन, आनंद मन पहत राखू भगवान। आनंद मन पहत राखू भगवान, आनंद मन। कही कोशिला मही सुमित्रा माही, कही कोशिला माही सुमित्रा माही। 360 गोविंद खेला हंस जोरी, नंद मन पहत राखू भगवान। आनंद मन पहत राखू भगवान, आनंद मन। ई गीत संगीत जे है नी आनंद से भर देवेला। थोड़ा सा और घर परिवार कर बात करेला, खाए पिए कर बात करे, फिर हम राग रागनी बटे जाब। ऊ जमाना कर जे खान पियन रहे, साग मन रहे और जे देसी खाना मन रहे, आज बहुत बदला थे। पहले कर जे खान पान रहे से कर चर्चा गीत मन में भी मिलेला। उसन गीत के आपने कहियो गाया है? उसन गीत कोई है याद आपने के जे खान पान से जुड़ल? समय रहे हमर सुख के परिया भाई, सुख के परिया। दूध दही के बहत रहे घर में नदिया, सुख के परिया हाय हाय सुख के परिया। दूध दही के बहत रहे घर में नदिया, सुख के परिया। बरद मिलता होले गोला तो बरद, गोला तो बरद। खेती बाड़ी जो देला सगर नगरे, सुख के परिया हाय हाय सुख के परिया। दूध दही की बहत रहे घर में नदिया, सुख के परिया हाय हाय सुख के परिया। बड़की राहड़ दाइल, बड़की राहड़ दाइल, चाहर में नानिया भाई, चार में नानिया। बिम्बोदी फूल गोभी, बिम्बोदी फूल गोभी, मकई मूलिया, बैठू न सेतिया हाय हाय बैठू न सेतिया। दूध दही की बहत रहे घर में नदिया, सुख के परिया हाय हाय सुख के परिया, हाय हाय सुख के परिया, हाय हाय सुख के परिया। से बातचीत शुरू करा थी। आपने बहुत जगह कार्यक्रम कर लें और आकाशवाणी दूरदर्शन में भी आपने जाया हुआ है। आकाशवाणी दूरदर्शन में कब शुरू कर रहे हैं आपने गावे का और के आपने खुआ मौका दिवाला है? हाँ, मुकुंद जा रहे। अच्छा। उनकर बोरिया जा रहे हैं। अच्छा। मनपुरन जा रहे हैं और बजवैया मन जा रहे हैं। कौन बेरा के बात होगी? हम थे की याद नहीं करत थी। भुलाए गए। वहाँ हमारे अथी में देख ले पात। अच्छा, डायरी में लिख हो किताब में। अच्छा ठीक है, बहुत एक बहुत समय पहले कर बात होगी। हुआ कर कोई ऐसा गीत याद है जेके गाया होबे आपने? हाँ। एक आध गो सुना देबो। बियाह गीत गाए है। बियाह गीत, ये तो बहुत प्रसिद्ध है, एखन सीजन भी है। चलो सुनी हमारे बियाह गीत सुनब। हाँ, तो कलसा मड़वा गड़ाए गेलक, कलसा उलसा धराए गेलक, गोबर से लिपाए गेलक। अब तो बैठा है, बैठाबे अब। हाँ हाँ। कन्या दूल्हा के। हाँ हाँ हाँ। गाई का गोबराही आंगना लिपाए, आंगना लिपाए, गजमती ये होरी की चौखा पूरा, राम जी के आसन है लिख के दोहा, राम जी के आसन है लिख के दोहा। माचिए बैठिए सीता कचरये पान, जंगिए बैठिए सीता नैना बोहेलो, राम जी के आसन है लिख के दोहा, राम जी के आसन है लिख के दोहा। नहीं मोके मन करे माई की बाप, माई की बाप, नहीं मोके मन परे सोदर जेठा भाई, राम जी के आसन है लिख के दोहाई, राम जी के आसन है लिख के दोहाई, राम जी के आसन है लिख के दोहाई। अच्छा, बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, आपने इतना गीत गावे न, कितना गीत याद हुई आपने के? बहुत बहुत गीत याद हुई। बहुत याद है। अच्छा, आपने कतई पढ़ है? हमें को नहीं। एको नहीं पढ़ी? लिखे पढ़े जाने नहीं कि नहीं आपने? कुछ भी, कुछ भी नहीं। कुछ नहीं। फिर भी किताब छुपाए हुआ दिली। कितना जुनून और नागपुरी संगीत से इतना प्रेम। अच्छा, बातचीत एकर भावना हम प्रेम राखली तब होलक। हाँ। नहीं तो कैसे, अगर हम नहीं रखतली दिमाग दिल में, हाँ, तो हम तो पढ़ल लिखल नखी। हाँ। खाली ठेपा पासी अपन साइन करी लभेर। अच्छा, और कुछ नहीं। और कुछ नहीं, दूसरा पासी। हम एखन अपने कर जे उम्र कर हिसाब लगात रही तो लगभग 70 साल हुआ थे आपने कर। हाँ। और 70 साल से जैसे आपने बताते हैं हिसाब से लगभग 60 साल से ऊपरे से गीत संगीत गावत है। 60 साल से ऊपरे से? उकर से भी बगरा समय से गीत गावत है आपने। हम 13 साल कर उम्र से गीत गावत थी और जाती प्रोग्राम लगातार। हाँ। और एखनो तक कहियो नहीं छूटे, एखनो अगर नहीं नहीं जाना है ना, हाँ। सेठी न हाका है ना, तो जाई ले बुढ़िया। मतलब कहे के न के कितना। और जे मुंह जमानी जे गीत याद है। हाँ। तो ये गीत मन के कहूँ कोई केकरो से सुनाए के रखवा थी कि हमीन कर गावत रहे, शादी ब्याह होत रहे से खन बैठ के गावत रहे तो सुनत रही। तो ओकरे से याद हुई। ओकरे से याद कर रही जितना गीत है। अच्छा, एखन ब्याह कर बात होत, एगो विदाई गीत आपने से सुनब हमरे, जो कि विदाई ब्याह में बहुत कारुणिक होएला, बेटी छुआ के विदा करे न तो सब कांदे न। हाँ। गांव टोला माए बाप तो कांदबे करन, भाई बहन तो कांदबे करे न, गांव टोला भी कांदे न। ठीक। बहुत प्रसिद्ध गीत है विदाई में, एगो हम सुनत चाहिले। हाँ, तो बेटी विदा करत है, मड़वा से उठलक और बेटी विदा होवत है। अब माए बाप भाई बहन आवल गेल गांव गंडा सब बेटी विदाई करे खन कांदे ना, नहियो कांदे के आदमी कांदे ना विदा करे खन। हाँ, तब बेटी डोली में चढ़लक, अब तो भाई बाप पोटराय के कांदत है, माए बहन सब कांदत है। से खन कर गीत है। आयो कांदे कोना बैठी बाबा कांदे सभा बैठी जे। आयो कांदे, आयो कांदे कोना बैठी बाबा कांदे सभा बैठी जे। राम जी सात भैया कहाँ दो डंडिया भरी आब बहिनी जाथा ससुरा। आयो गे हम आयो जाति ससुरारी आब आब नैहर छूटत जे। फुफू कांधे कोना बैठी फूफा कांधे सभा बैठी जे। फुफू कांधे कोना बैठी फूफा कांधे सभा बैठी जे। राम जी सात भैया कहाँ दे मड़वा धरी आब बटी जाथा ससुरा। राम जी सात भैया कहाँ दे मड़वा धरी आब बहिनी जाथा ससुरा। राम जी सात भैया कहाँ दे मड़वा धरी आब बहिनी जाथा ससुरा। हेलो। बहुत बेस, बहुत बेस और बहुत मार्मिक ब्याह कर गीत है। और हम प्रयास कर ली जब ब्याह कर गीत के सुन सुन के तो हम वो पूरा किताब बना ली कि एक नेक शुरू नेक से लेके आखिर तक, और उकर में बहुत सारा मार्मिक गीत मन भरल बहुत पड़े। है। हाँ बहुत है। अच्छा आपने राग रागनी कर जे और डिस्कस करब उकर से पहले हम चाहिए कि एक तो राग रागनी के दू पक्ष हमरे प्रमुख रूप से माने ले, एक तो पुरुष प्रधान जे गावन पुरुष मन बगरा गावन और एक जे जनाना मन माए बहन मन माए सब गावन। गावन। हाँ। हाँ। आपने जे जनाना पक्ष कर गीत मन है सेकर में से थोड़ा सा चर्चा करे के चाहे। डमकच कर कई रूप माने ना आपने, कई रूप गावे कर प्रचलन प्रचलित है, कई बरन से गावे नुके? लुझरी डमकच है, खेमटा डमकच है और ठेठ डमकच है, एखरिया दोहरी, एखरिया दोहरी लुझरी सब है। आपने कौन के डमकच में सबसे बगरा गावे ना? जेके पारिल से के गावी। सभे के गावी। जानी ला तो गावी ला, नहीं तो चुपचाप। हाँ मतलब सब तरह का राग के गावी ला। हाँ। अच्छा जे अंगनई में जाप, अंगनई में जैसे अधरतिया भिनसरिया बिहुनिया प्रभाती सब रहे, हाँ। हर राग के आपने तो गाए होबे। अब देखो गवाए कौन के जाना। जैसे हमरे अगर हम जैसे पहले कहत रहे चढ़ंतरी है, चाहे पहिल संझा है, चाहे कि भेल बिनु सहारी मुरुगा देलाय बाकरे एहे भाई झिंगिया लोरते घर जाब रे, एहे भाई झिंगिया लोरते घर जाब रे। खोलू खोलू प्रहाबू सबना के वाल रे, झिंगिया का बोझे मरी गेल रे, एहे भाई झिंगिया कर बोझे मरी गेल रे। कैसे के खोलब धनी बजरा के वाल रे, आचरे सुतलौ सैतिनी तोर रे, एहे भाई आचरे सुतलौ सैतिनी तोर रे। मारा मुएड़ी हिकिलाई देखोल मुके वाल रे, देख मु सैतिनी केरा मुख रे, एहे भाई देख मु सैतिनी केरा मुख रे। का तोहे देख बसैतिन केरा मुख रे, जैसने पूर्णिमा नामा चाँद रे, एहे भाई जैसने पूर्णिमा नामा चाँद रे। रारू ले गिनिया हौ धनी संझा का, पहिल संझा, अधरतिया, भिनसरिया, बिहुनिया, ई जे महिला मन गावत रहे जैसे अंगना में चाहे करम जितिया में, पुरुष मन में भी सन प्रचलन रहे का? आपने अगर जैसे बहुत गायक मन साथे जात रहे तो गावे को सन प्रचलन पुरुष मन भी गावत रहे? हाँ। अच्छा। कैसे नहीं गावा? गावत रहे। हमें झोंका झोंकी गावत रही। आप कर जानबे झोंका झोंकी गावे? एखन हम गाली और तो नहीं जानत थी, लेकिन लग गावत रहे। अच्छा। आप कर नहीं जानबे, नहीं पारबे। वो खाली फुल पैंट शर्ट पिंधबे आबे अथी सपना होटल अथी, हम जरूर मीठ अथी मीठे खाबो। ऐसन गीत हो गेलक अब तो। ऐसन हो गेल गीत। एकाध गो अधरतिया दुधवे करी सुन, बगरा नहीं। अब बगरा नहीं सुनाब तो का बेस होई? हाँ, पूरा मन नहीं भरी तो फिर। ही ही सहा सुना नंद देल गारी मैया गोरी गे, ई सहा सुना नंद देल गारी मैया गोरी गे, सहा सुना नंद देल गारी, सहा सुना नंद देल गारी मैया गोरी गे, रूसी बैठली बैंगन बारी मैया गोरी गे, रूसी बैठली बैंगन बारी, रूसी बैठली बैंगन बारी मैया गोरी गे, देवर आनलाई बाई धरी मैया गोरी गे, देवर आनलाई बाई धरी, देवर आनलाई बाई धरी मैया गोरी गे, किन देलै करमक साड़ी मैया गोरी गे, किन देलै करमक साड़ी, किन देलै, किन देलै करमक साड़ी मैया गोरी गे, पिंधली जितिया कराती मैया गोरी गे, पिंधलो जितिया कराती, पिंधलो पिंधलो दसया कडाड़े मैया गोरी गे, फाटलक मुड़ुमा कडाड़े मैया गोरी गे, फाटलै मुड़ुमा कडाड़े, फाटलै फाटलै मुड़ुमा कडाड़े मैया गोरी गे, बाती बाटले सोराई राती मैया गोरी गे, बाती बाटले सोराई राती मैया गोरी गे, बाती बाटले सोराई राती। बहुत सुंदर, बहुत सुंदर। मन तो लागल कि सुनते जाए सुनते जाए। अच्छा, बातचीत और सुनब, बहुत सारा राग रागनी के बात करब, उकर से पहले हम चाहिले कि आपने के कहाँ कहाँ सम्मान भेटलक? हमके सब जगह, पटना में भी मान सम्मान होलक, दिल्ली में भी मान सम्मान होलक। फिर जा रही थी कहाँ, गुमला पाइलकोट सब ठिन जाही, सिमडेगा, गिरिडीह, फिर हिने जाके रांची हो गेलक, बोकारो, धनबाद। हाँ, हिने हो गेलक कार चाईबासा। अच्छा। सब ठिन मान सम्मान है। सब जगह अपने का मान सम्मान भेटलक। हाँ। सरकार बर से कोई सहायता ऐसा मिल है खन? नहीं मिल है। नहीं मिललक? नहीं मिल है। काजन हमर अथी देना पन्ना के कोई खात है कि का करत है। अच्छा, एखन जे सरकार कर पेंशन वाला योजना चले वाला है और जेकर बहुत कोई कर नाम आया रहे उकर में, अपने कुकर में नाम है नहीं है? हमके मिलबे नहीं करी, ना इंदिरा आवास देवी, ना हमके फंड देवी, कोई फंड नहीं मिली। कोनो ऐसन सहयोग नहीं मिल है? नहीं मिली, नहीं मिले। ऐसन कलाकार जे अपन पूरा जिंदगी के लगाए दिले गीत संगीत झारखंड कल्चर के बचाए में, तो हमरे के एक दायित्व भी बनल कि बहुत एक नया पीढ़ी के छुआ मन जे हैं से इनके नहीं जानत हैं, तो हमार प्रयास है कि ऐसा आदमी के खोजा थी, तो अपने मन भी कि दूर दराज तक इनकर नाव कर, इनकर यश के फैलाए कर प्रयास करूँ, इमन के कुछ सहायता अगर हो सके तो हमरे करब अपन स्तर से, और सरकार से भी अगर उम्मीद होए कि आवे वाला समय में हमरे कर जे सरकार एखन बहुत पॉजिटिव काम करते झारखंड कल्चर के लेके, तो हो सके आवे समय में आपने के बहुत सारा सम्मान भी भेटा, ऐसा उम्मीद है, और सहायता भी बहुत उम्मीद है कि मिली। चलो अब आगे हमरे थोड़ा सा बातचीत फिर कर ही ले, राग रागनी बटे चली ले। जनी झुमेर कर एकाएक दो बात करत थी और जनी झुमेर के बारे में आपने से जाने के चाहिए। अंगना का बरगाछ अरे जितिया जाना मालना जितिया के हमर के सेवा करेला, ओहो के सेवा करेला सोना जितिया के। अंगना में बरगाछ ओहो जितिया जाना मिगला जितिया के हमर के सेवा करेला, ओहो के सेवा करेला सोना जितिया के। माय मोरा बुढ़िया, माय मोरा बुढ़िया बहिनी ससुरारी रे जितिया के। रे भौजाई सेवा करेला, भौजाई सेवा करेला सोना जितिया के। रे भौजाई सेवा करेला, भौजाई सेवा करेला सोना जितिया के। ऐसे में समय पर ओहो पिया पर देश गेल जितिया के। हम कैसे सेवा करम रे जितिया के, हम कैसे सेवा करम रे जितिया के। नाका बेसरिया के बांधा तो धरी देब जितिया के। रे हम मिल के सेवा करम, हम मिली जुली सेवा करब राजा जितिया के। हम मिली जुली सेवा करब, हम मिली जुली सेवा करब राजा जितिया के। बहुत आपने कर इतना सारा राग रागनी है, इतना सारा याद मन है, बहुत जगन जे पारंपरिक राग रागनी है अब बिड़ाए जाते, कैसे बातचीत नया पीढ़ी मन ले? ओके हम बचाए के लिए सोचीला, प्रचार करीला, लेकिन आजकल नहीं सुने ना, वो गीत नहीं चलता कहे ना, तोर बुढ़िया कर गीत नहीं चलता। आप कहे ना फुल पैंट शर्ट और उघरा बदन रहता ऊ चलता, तीके हमें रोकब कैसे? हाँ, वो तो बहाव जे चलत है सके तो नहीं रोकल जा सके, लेकिन ई जे परंपरा हमरे कर संस्कृति कर जे देन है, जे हमरे कर इतिहास है, अगर ई मिट जाए नहीं तो हमरे सिराए जाब। ओहे तो क्योंकि बचाए भी बहुत जरूरी। फिर हमरे भी प्रयास करे थे कि जो पुराना आदमी मन है सके खोज के लाना थी, और अपने मन कर जे बातचीत है, चाहे अपने मन जे इतना दिन सेवा दे हैं, इतना अपन जिंदगी खपाए दिले, कम से कम वो सब चीज़ जे है बाचे, वो प्रयास हमर करत थी। तो ओहे चाहिए हम कह के सबके बुलाइला, संस्था खुलल है आवा कि जो परंपरा है पीढ़ी चल है ओके बचाओ। बदलाव तो होवे ला, लेकिन वो भी चाहे। कहाँ कौन ठिना हुआ थे? नहीं हुआ थे कुछ। कहाँ हुआ थे? लेकिन खाली डुबुक डुबा में चलत है, दूसरा कर गीत में नाचत है फुल पैंट पहन के। ढोल मांदर चाहे बांसुरी कर तान भी अब बहुत धीरे धीरे कम हो जाते, कम हो जाते। अच्छा, आपने जब गावत रहे, अपने कर जे समकक्ष कर जे आपने कर एज कर या आपने संगे जे गावे वाला है, उसन प्रमुख प्रमुख नाम मन में से आपने की याद आवे ले जे खन है भी और जे नख है भी? तो हाँ, हमिन तो एखन जानत ही अपन अथी के संस्था करके, दूसरा करके तो नहीं जाना। फिर भी कुछ कुछ नाम जे के जाने ना आपने? तो मधु के जाना थे, महावीर नाइक के जाना थे, मुकुंद बाबा, मुकुंद बाबा के जाना थे, और फिर अथी जानकी हो भारत नाइक के जाना थे, है ना, कमलेश के जानत ही, रामपारस के जानत ही, दिन बंधु हो गए। दिल बंधु हो गए। और फिर उन्हें हमार संस्था कर रहे हैं, कृष्णा मने हैं। अच्छा। उके जाना थी, संगीता है उके जाना थी, लीला कलावती है उके जाना थी। मन उमन भी पारंपरिक राग रागनी में चल रहे हैं। हमार गीत में खाली मन डांस कराए ना। अच्छा, और अपनी संस्था बना लें तो कोई सहयोग कर रहे हैं पैसा उसा करके या इसमें नहीं, कोई नहीं? हम अपन खर्चा, अपन खर्चा लगा के, अपन खर्चा लगाए के और सिखात भी रही और खियाए पियाए के भी भेजत रही। आवत है कह के हम गाड़ी भाड़ा भी देत रही। और नागपुरी कर खूब सेवा आपने कर लिया। बहुत सेवा कर ली, बहुत सेवा। अच्छा, से बचाए। किताब जब गीत कर छपवा ली, किताब जे अपने गीत कर संग्रह कर ली और छपवा ली, के कहला कि गीत कर किताब बनाओ के? हमें उपचार कर ली। अच्छा, अपने से मन में विचार? बेटा। अच्छा, माँ बेटा कि गीत बनाए के चाहे छपे के। और है हमार साज बेटा है। अच्छा, जब सहयोग दिले अपने के। सहयोग दिले। चलो, बहुत बढ़िया है वो। अच्छा, और बातचीत हमरे करी ले थोड़ा सा, बहुत सारा राग रागनी पे। एक राग है लहसुआ, आपने तो जो गाया हो भाई बहुत लहसुआ राग कर गीत मन, अगर कोई एक दो कड़ी याद हुई तो। सीता कर बियाह होत रहे, उ वाला है तनी मनी को काजिन को लहसुआ के का के हम भुआ भी याद नहीं करत थे। हाँ, समय के साथ का होयल के भुलाए जवायल। हिंदी में लहसुआ कहा था। जनकपुरे हो, जनकपुरे हो समय चल, हाय हाय समय चल, सीता सुन ले राम जी कर गवाना, सीता सुन ले राम जी कर गवाना। जनकपुरे हो, जनकपुरे हो समय चल, हाय हाय समय चल, सीता सुन ले राम जी कर गवाना, सीता सुन ले राम जी कर गवाना। आगे बढ़ी रामचंद्र, आगे बढ़ी रामचंद्र, धनुष तोड़ल, हाय हाय धनुष तोड़ल, सीता सुन ले राम जी कर गवाना, सीता सुन ले राम जी कर गवाना। अंगना बीचे हो, अंगना बीचे हो मड़ावा छाराल, हाय हाय मड़ावा छाराल, सीता सुन ले राम सीता बुलाबै भामर, सीता सुन ले राम सीता बुलाबै भामर, सीता सुन ले राम सीता बुलाबै भामर। से सुनी रामचंद्र, से सुनी रामचंद्र, बजता दम बजता घाटा खंजड़ी का ताल, हाय हाय खंजड़ी का ताल, सीता सुन ले राम जी कर गवाना, सीता सुन ले राम जी कर गवाना, सीता सुन ले राम जी कर गवाना। हमरे कर जे लोक गीत है, जे परंपरागत रूप से चलते आवत, कर में ईश्वरीय रूप कर, खास करके राम सीता कर, राधा कृष्ण कर बहुत चर्चा है। अच्छा, आपने जते लोक गीत गावे न, अच्छा बहुत कवि मन हिया कर गीत लिख लें हे राग मन हम में नहीं ले ली है केकरो, और केकरो के उसन गावे कर नहीं, हम केकरो जे के गावे। परंपरा से जे आवत अपन से जे हमर परंपरा है जितिया झुमेर खेली से हके सेहे मन से अब है राधा कृष्णा का। हाँ हाँ, उके गावा। हाँ, एकदम एकदम एकदम। ही सयो रे गोपिनी मिली, ही सयो रे गोपिनी मिली जमुना नहाय हो, सयो रे गोपिनी मिली जमुना नहाय, धनी है नाद के मांगी हारी गोपिन रह सकुचाय हो, सारी मांगी हारी गोपिन रह सकुचाय। धनी है नंद के लाल, धनी है नंद के लाल, ठेपो दिल तो बताई कदम कदम डारी। गोपिन कांदा हाथ जोड़ी, गोपिन कांदा हाथ जोड़ी, जमुना जमुना दहे। जसोदा कर एक पुत, जसोदा का एक पुता, एतयु तू पात हो, जसोदा कर के पुता, एतयु तू पात। धनी है नंद के लाल, धनी है नंद के लाल, ठेपू दिलै तो बताई कदम कदम डारी। गोपिन कांदा हाथ जोड़ी, गोपिन कांदा हाथ जोड़ी, जमुना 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 दहे। एतै गीत के खाली कलाकार से पूछ लेब कि कितना कितना कलाकार गावे ना सके। ये सब तो गीत आप सुने के लिए मिलबे नहीं करेला। ई गीत कोई गाबे नहीं करे। एखन तो उसन गीते नहीं मिले ना कृष्ण भक्ति से है, चाहे पुरना कवि मन इतना सारा गीत लिखले हैं जेकर में भक्ति कर है, चाहे विरह कर रूप है, जेकर में राधा कृष्ण कर है, राम कर है, सब कर है। हाँ। काहे नहीं गाए? हमी तो गाते गाते हे मन के गाविला, हमी जानबे नहीं करी का लखे जोड़ के गावे न सके। और जे परंपरागत चलक से बस बस सके गाविला, ओहे गीत के गाविला। कहानी गीत मन जे पहले चलत रहे, कहानी गीत उके कभी आपने गावत रहे नाती मन के सुनाए के चाहे कखनो? हाँ, गावत रही, सुनात रही कहियो कहियो। आखिर के सुनाल, के सिखालक? आखिर दादिये माय ने सिखाल। तो 7 गो भाई रहे और एक ठो बहिन रहे। उके तो सुई न 7 बहिनी कर 7 कहानी। बहिनी, हाँ, हाँ। उके तो जानत ही रहे। जानना थी हाँ, हमारे। तो जानत ही तो हम काल बोलो। लेकिन राग कैसे गावत रहे होंगे? गीत में तो है। गीत में कि पूरा बोलूं? नहीं, गीत के कैसे गावत रहे? जे तब कहने। भाई मने कहत हैं उके, चल बहिन तोर छोटे में शादी होई हो, माय बाप जिंदे रहतु सेखन, अब तो जवान हो गेली, सब चल तो के लेगत ही तोर ससुराल ले राखबो। छो भाई कहत हैं, 7 भाई। तो कहत है कहाँ ले जाब दादा, हम देखिए नखी, हम जाइए नखी कहियो तो हम कहाँ ले जाब, नहीं तो के जाई के हत। तब तो लेगत हैं, लेकिन हम शुरू करके तो नहीं कहली, हम बीच बिचुआ करके कहत ही। कहानी तो जानिए ले हाँ, रहे। पूरा दुनिया में जाना थे कि 7 जाना भाई, थे, हाँ, 7 हाँ। बहिनी के। हाँ, हाँ। तब के ससुराल ले गए हैं, तब झामड़ा बनाए हैं केवन गछ कर, तहाँ चढ़ाए दिले, चढ़ाए दिले। तो अब बहिन तो मुँह कान के एकदम ढाइप दिलक। अब तीर मन देखत है तो तब बड़का भाई बिंधत है, तब कहे लगा बिंधु बिंधु दादा छाती ताई की ताई की दादा छाती ताई की ताई, ई सामार सामार बहिन कोइली सारी लुगा बहिन कोइलो सारी लुगा। कांद के मर जाबै, सबके कह देवर गाबै तो नहीं कांदबै बहुत। तो बड़का भाई बिंद लेलक, नहीं पालक। ऊपर से छोटका फिर बिंधत है, बिंधु बिंधु दादा छाती ताई की ताई की दादा छाती ताई की ताई, सामार सामार बहिन कोइली सारी लुगा बहिन कोइलो सारी लुगा। दूसरा है गेलै, अब तीसरा बिंधत है। बिंधु बिंधु दादा छाती ताई की ताई की दादा छाती ताई की ताई, सामार सामार बहिन कोइलो सारी लुगा बहिन कोइलो सारी लुगा। चार हो गेला। ए बिंदु बिंदु दादा छाती ताय की ताय की दादा छाती ताय की ताय, समारी समारी बहिनी कोइली सारी लुगा बहिन कोइलो सारी लुगा। 5 हो गेल नहीं। कहानी तो बहुत प्रसिद्ध कहानी, सब कोई जाने ना, अपने इतना मार्मिक गाने भी। कोई ऐसा बात जे आपने देखे वाले इनके बताए के चाहे ना, विदा मांगे से पहले, चाहे कोई उसन आपने के सुझाव जो होवी कोई समाज के देवे के चाहे ना कि हमरे के नागपुरी संगीत कर बारे में। हाँ, तो हमारे एगो बेटा सर हैं से परिचित करेले हमके लान लाए कि पुराना गायिका हकें, से कोई नहीं अथी उनके बताए ना, ना कोई जाने ना, कोई कोई जाने ना, कोई कोई नहीं जाने। कई के हमके बोला लें सर बेटा, और एखन हमके परिचित करवाए थे, जानकारी लेवत हैं। बस ये तो एगो हमार कर्तव्य है कि आदमी मन जगन अपने कर फिर से वहे जस जे है जे अपने कर कमाल है से कि आदमी फिर से जाने अपने एखन स्वस्थ है कैसन है देखे आदमी जाने। अच्छा, पुरना गीत में ना खाए थी रीज? बहुत रीज है, खाली डुबुक डुबा में रीज है। तो आपने नया मन कहे कहे चाहिए कि डुबुक डुबा जा करा, लेकिन पुरना के सीखा तो उखो सीखा, उखो नाचा। हाँ, लेकिन अपन गायब गयो के सीखा, अपन जे परंपरा है, परंपरा है सके। हरे दया मुड़ू माजा तारा लागै भारी। ओहो। हरे दया मुड़ू माजा तारा लागै भारी, चलत चलत जीवा हारी। हरे दया मुड़ू माजा तारा लागै भारी, चलत चलत जीवा हारी। कोई चलाया गली, कोई चलाया गली, कोई चलाय पिछली। हरे दया मोरो माझा तारा लागै भारी, चलत चलत जीवा हारी। हरे दया मोरो माझा तारा लागै भारी, चलत चलत जीवा हारी। बोल कहला उड़ चल उड़ चल, बोल कहला उड़ चल उड़ चल, मादर कहै ठामेरा। हरे दया भीजल न गेरा नहीं बाजे, कैसे खेलब आगे आगे। हरे दया भीजल न गेरा नहीं बाजे, कैसे खेलब आगे आगे। मादर करती न ताल, नचनी कर दुवे ताल। मादर करती न ताल, नचनी कर एके ताल। हरे दया मोरू माझा तारा लागै भारी, कैसे खेलब आगे आगे। हरे दया मोरू माझा तारा लागै भारी, कैसे खेलब आगे आगे। हरे दया मोरू माझा तारा लागै भारी, कैसे खेलब आगे आगे। बहुत बेस, बहुत बेस। अपने राजनीति में भी गए, कांग्रेस में प्रखंड अध्यक्ष भी रहे, रामजी लाल सरदा में गेली। अच्छा। फिर एथी लालू यादव में गेली। अच्छा। केकर में नहीं गेली, सबके साथ देली और फूल माला हम भी आगे जितना नेता के। अच्छा। पहले रहे राजधानी पटना में। हाँ। सब जात्री पटना। हाँ हाँ है ना। हाँ हाँ। अब नहीं होलक। एखन रांची, हाँ, झारखंड बनलक तब। अब नहीं राजधानी होलक रांची। अच्छा, झारखंड जब बनत रहे, आंदोलन होत रहे, तो क्रांति गीत गाया होबे आपने भी? लास्ट एगो क्रांति गीत, ओकर बाद हमरे खत्म करब। तो एगो क्रांति गीत कोई याद करू? ही धनी धनी करती कुराम, अरे दुनिया में जेकर नाम पसरल सगरी, जनता का कल्याण हेतु जेहे निज तुनु धरे सखी, तनु तजी के होई गेल अमरे। जनता का कल्याण हेतु जे निज तुनु धरे सखी, तनु तजी के होई गेल अमरे। जनता करइन सवाल, अरे सुबास क्रांति दास धरल डली जोरी। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद धरल डली सरे सखी, तनु तजी के होई गेल अमरे। यहाँ से विदेश जाए, अरे इंजीनियर पद के पाए धरल डली जोरी। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद धरल डली जोरे सखी, तनु तजी के होई गेल अमरे। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद धरल डली जोरे सखी, तनु तजी के होई गेल अमरे। बहुत बेस। एक ठो और। एगो और सुनाब। ओकर से पहले एक चीज और पूछे के चाहिए। फिर कि मर्दाना पक्ष कर जो पुरुष पक्ष कर गीत है, जैसे मर्दानी झूमर है, फगुआ है, रंग गुलवारी, वो सब भी गाया हुआ है आपने बहुत? सब गाए ही। सब गाया है नहीं? सब गाए ही। अच्छा चलो, अब आपने कर पसंद ठो कर के एगो, खाली, एक हाँ, ठो। एगो आपने कर पसंद कर, ओकर बाद चूंकि समय भी है, चलो, हाँ, हाँ, और आपने कर स्वास्थ्य के भी देख के बहुत लंबा खींचब तो बहुत थकावट भी होगी। एगो आपने इतना गीत कोई हमके गाय के बताए दे तो नहीं कलाकार। पारबे, नहीं पारबे। और रंग रीता हमके लागल हजारों हजार गीत याद हुई आपने। अब कतई है एखन ई हके अथी अंथा। सावन कर महीना रहे और सब कोई बोल बम जात हैं, बोल बम बोल बम कहते जात हैं, तो श्रवण कुमार कर माए बाप अंधा अंधी रहे। वो कहत हैं कि ये बेटा श्रवण से हमको ले चल, तीर्थ करे जल ढारे। तो कहत हैं श्रवण कुमार, माए कैसे ले जाओ? नहीं बेटा कोई उपाय कर। तो श्रवण का करना है, दूगो डलिया बनवा लें दौरा आर भार बहिंगा बना ले और कांवर बांध के माए और बाप के एक माता के बैठा लें, एक पापा के बैठा लें और कहत हैं अब चलत हैं तीर्थ करे। माँ बाप के ले गए तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माँ बाप के ले गए तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माँ बाप आंधा आंधी, माँ बाप आंधा आंधी, कांध में कांवर बही। माँ बाप आंधा आंधी, कांध में कांवर बही। आंधा आंधी माता पिता के, आंधा आंधी माता पिता के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माय बाप के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। जाय के आंगर बारी, जाय के आंगर बारी, जाय के रांची पहाड़ी, जाय के आंगर बारी, जाय के रांची पहाड़ी। अंधा अंधी माता पिता के, अंधा अंधी माता पिता के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माय बाप के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। कोई जाए अहंगार बारी, कोई जाए अहंगार बारी, कोई जाए रांची पहाड़ी, कोई जाए अहंगार बारी, कोई जाए रांची पहाड़ी। अंधा अंधी माता पिता के, अंधा अंधी माता पिता के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माँ बाप के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। जाते हैं बाबा धाम, कोई जाए सुया पहाड़, जाता है बाबा धाम, कोई जाए सुया तो पहाड़। अंधा अंधी माता पिता के, अंधा अंधी माता पिता के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माँ बाप के ले गए न तीर्थ धाम गो बेटा धनी श्रवण कुमार। माँ बाप के लागे पियास, श्रवण दा पानी लाना, तीर से मारी दे लाए राजा दशरथ गो, पीमू तोहर पानी, लाइन के देवै पानी गो, तोर हाथक नहीं तो पीमू पानी, तोर हाथक नहीं पीनू पानी रे, तोर हाथक नहीं तो पीमू पानी, तोर हाथक नहीं पीमू पानी। जय बोल बम। एगो तिलक प्रथम कर एगो सुना थी है ना। अब बेटी छुआ के हम शादी करे जाती। बियाह राग है। देखो अच्छा। निका है। अच्छा। अब बेटी का ससुराल और दामाद कहत है कि हमके तिलक आगे देबे तब करबो तोर बेटी के, नहीं तो नहीं करबो। हाँ तो ले सुनू। ई तिलिका दहेज मारे जाना देहू तनी ध्यान, तिलक दहेज मारे जान देहू तनी ध्यान, तिलक दहेज मारे जान। तिलक दहेज मारे जान देहू तनी ध्यान, तिलक दहेज मारे जान देहू तनी ध्यान, तिलक दहेज मारे जान। जे कर घरे तो तिलक लेके शादी कर लक, खेती बाड़ी बेच के तिलक दे देलक। हम्म हम्म अब तो रोजी रोटी कुछ नहीं मिलत है, ओकर खाए के ठेकान। हाँ हाँ अब तो बेटी से चल गेले ससुराल, तब आब के उतना तिलक देवल में, खेत बाड़ी बेच के देवल में, अब के घर से मारत है, निकलात है। कितना मार्मिक है। ले तब सुनो। हाँ। ही सुनो मोला चारी, ही सुनो मोला चारी, सैयारा है ना मोह मोली, सैयारा है ना मोह मोली। ई घरी घरी ई भला घरी घरी झोटा धरी मारे अंदुआरी, मोके मारे अंदुआरी हो मोहनी जब ससुरारी। कहिया कहिया जनमारी मोके, कहिया जनमारी रे मोहनी जब ससुरारी। सुनो मोला चारी, ईसाया मुहा मोली, हाय साया मुहा मोली। घरी घरी ई भला घरी घरी झोटा धरी मारे अंधुआरी, मोके मारे अंधुआरी हो मोहनी जब ससुरारी। घर से निकाल रे, घर से निकाल हो मोहनी जब ससुरारी। सैसी देलै गारी, सैसी देलै गारी, ननद झोटा धरा, ननद झोटा धरा। रोज दिन सैया मोर घर से निकाल हो, घर से निकाल हो मोहनी जब ससुरारी। कहिया जनमारी मोके, कहिया जनमारी मोके मोहनी जब ससुरारी। सैसी देलै गारी, ननद झोटा धर, ननद झोटा धर। रोज दिन सैया मोरा घर से निकाल हो, घर से निकाल रे मोहनी जब ससुरारी। कहिया जनमारी मोके, कहिया जनमारी मोके मोहनी जब ससुरारी। बेचपाटी झूरी, बेचपाटी झूरी, अरे जियब कोनो तारी, अरे जियब कोनो तारी। कि नहीं रे ई भला नहीं रे घरे रहब माथा के नेवारी, बाबा माथा के नेवारी हो मोहनी जब ससुरारी। कहिया जनमारी मोके, कहिया जनमारी मोके मोहनी जब ससुरारी। कहिया जनमारी मोके, कहिया जनमारी रे मोहनी जब ससुरारी। आरती तो होली गीत। हाँ, फगुआ। फगुआ। हाँ, एगो हो जाए। पारबै तब ने। हाँ हाँ ए नहीं जानली हो, नहीं जानली हो, ए नहीं जानली हो, नहीं जानली हो। खिड़की झाकिए भाटू देखल से के सारी नहीं जानल हो। खिड़की झाकिए सारी देखल से के भारू नहीं जानल हो। ए नहीं जानली कि हम अब का करब, का करब कि आज हमर होली परब हके, बाल बच्चा के कैसे हम परब मनाब कह के। ए नहीं आवली हो, नहीं आवली हो, ए नहीं आवली हो, नहीं आवली हो। आशा देखिए अनासा गेली, काले पिया नहीं आवली हो। आशा देखिए अनासा गेली, पिया काले नहीं आवला हो। डहर डहरावत रही डाड़ी घाटे सारी से भेटा गेली हो। गगरी गगरी रंग गोरली, सारी बाटू दुनो होली खेलली, से ले आवे मोहर देर भेलक हो। सारी बाटू दुयो होली खेलली, से ले आवे के मोहर देर भेलक हो। कैसा लगा? बहुत बेस, बहुत बेस। तो आपने मन देखत रही हमरे कर बातचीत और ऐसन कलाकार जे घर अंगना से निकल के पूरा झारखंड में नागपुरी गीत संगीत के इतना आगे तक लेके गेल हैं। और ऐसन समय में जेबरा खास करके महिला मन के घर से बाहर निकले और गावे के तो बहुत मना रहे, लेकिन पद्मश्री मुकुंद नायक बाबा कर सहयोग से इनके मंच मिलक और पूरा नागपुरी गीत संगीत कर जे वर्णन वर्णन है या राग रागनी है से के बहुत दूर तक लेके गेल हैं। बहुत जगह प्रचलित है कि 6 राग और 36 रागनी है। और समय मिली बहुत जल्दी हम प्रयास करत ही कि जानकी देवी मनकुंवर माए के और दीनबंधु ठाकुर कर संगे संग एक और ऐसा कलाकार हैं जेकर बारे में आपने उनके बहुत जल्दी हम सूचना भी करब। सबके एक जगह बैठा के एक दिन राग रागनी पे पूरा विस्तार से हमरे विवरण करब, उमन से बातचीत करब और ई मन कर जे धरोहर बचाए के राइक है एखन तक, ई मन जे एखन तक धरोहर बनाए के लाइन है से के हमरे आगे लाने कर प्रयास करब। और आपने मन हमरे कर बातचीत कैसन लागलक जरूर बताब। संगे संग जे एखन इनके सहायता नहीं मिल है, चाहे इनकर जे स्थिति है, जे भी मदद होए के पारे हमरे करे कर कोशिश करब समय के साथ। और सरकार चाहे जे भी होने से भी सहायता इनके मिली ऐसा उम्मीद हमरे कर है। और एखन झारखंड सरकार कल्चर विभाग बहुत बेहतर काम करत है, अगर इमन कर सहयोग हो जाए तो और इनकर जीवन में उन्नति होवे ऐसा हमरे कर उम्मीद है। और नागपुरी गीत संगीत में जितना इनकर नाम रहे, ई बातचीत से इनकर जे जस है से और बढ़े, यह हम कामना करीला। आपने आज बहुत समय दिलें, मकर संक्रांति कर दिन है और आज पर्व कर दिन में इतना समय दिलें, दिन भर समय दिलें आपने, आपने के बहुत बहुत आभार और बहुत बहुत धन्यवाद। और आपने स्वस्थ रहें, कुशल रहें और यही लखिन गाते रहें, हंसते रहें, मुस्कुराते रहें, ऐसा हमारे कर उम्मीद है, ऊपर वाला से विनती करीला। और बहुत बहुत धन्यवाद मैं ठीक सभी कोई के धन्यवाद। आपने मने सबके लखे जोहार करत ही हम हमार समय चल गेलक, लेकिन अब कैसन गाना गेलक से के तो हम नहीं जानत ही। अब के जानबे मास्टर साहेब और मास्टरी। नहीं, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। और हम चाहिए कि दर्शक मन से न्याय गेलै नवा साल मिठियार मछरी कैसे खाब सजनी भाई, मुर्गी घोरनी बैठ गेल भला कैसे खाब सजनी भाई, मुर्गी घोरनी बैठ गेल। आइ गेलै नवा साल मिठियार मछरी, मिठियार मछरी कैसे खाब सजनी भाई, मुर्गी घोरनी बैठ गेल भला कैसे खाब सजनी भाई, मुर्गी घोरनी, मुर्गी घोरनी बैठ गेल। बस इतने कह के अंत करत ही अब जात ही। हमर तो समय गीत गावे के लखे नखे, लेकिन कोनो तरी जैसन जान ली तैसन सान ली। बहुत बेस, बहुत बेस। और ऐसा लागत है नहीं कि बात करते जाओ करते जाओ। और ऐसा बातचीत ऐसा तो करते जाब, लेकिन बात रह गेलक कि गीत तो नहीं सिराय। हाँ, बीज ढंग नहीं उ खत्म नहीं होई। खत्म होई, लेकिन जिंदगी जिंदगी परंपरा रही अगर चाहबे तो। हाँ। और नहीं चाहबे तो है ढीसी में रहबे। हाँ, तो बहुत बेस बात कहलें कि अगर हमरे के बाचे के है, हमरे कर परंपरा के बचाए के, तो के सीखे के पड़ी, हमरे के जाने के पड़ी, तब बाचब। तो चलो आइज लागे नितने अपने मन से विदा मांगत ही और हमरे कर बातचीत कैसन लागल जरूर कमेंट करके बताब और इनकर ख्वाती और बढ़े, अपने मन प्रचार प्रसार करो, दूर तक पहुंचाओ, यही उम्मीद और विश्वास के साथ अपने मन से विदा मांगत ही। जोहार, नमस्कार, जय हिंद। जय हिंद।